कतका ज्यादा पुरस्कार, कतका ज्यादा आर्थिक कमाई मैं कर लंव, ये उमर में सोचे के बात नहीं है। तुलसीदास जी हा रामायण ला एकर सेती नहीं लिखिस कि वो हा गीता प्रेस गोरखपुर में कॉपीराइट होही अउ गीता प्रेस गोरखपुर ले वो किताब ला बेचे जाही, तो ओकर से गीता प्रेस गोरखपुर ला कमाई होही। तुलसीदास जी पैसा कमाहूं कहिके लिखे रहिस जी? तुलसीदास जी ये नहीं सोचे रहिस हे कि मोर पुरखा ल पैसा मिलही। तो यदि तैं हा स्वांतः सुखाय वाले बात करत हस, साहित्य यद्यपि स्वांतः सुखाय ये, बाद में वो समाज के काम आथे, तो लेखन कार्य कर। कतेक जल्दी मुहिच ल रेडियो में देख लो आप, रेडियो में अवइया लगातार उही चूही रेडियो में आथे, तोला नहीं बलाए जाए, सब जगह राजनीति है। कोई के ऊपर दोषारोपण नहीं करत हूं मैं। जौन कार्यक्रम अधिकारी हैं, उनकरो मन तीर एक सीमित संसाधन है या घोड़ा कस अइसे टोपा लगे है, उन ओतके में रेंगत हे। अउ अतका जगह में जौन आगे, उही ल बलाए जाही रेडियो बर, उही ल बलाए जाही टीवी बर। अब रेडियो टीवी में बलाए जात हे तो कोई नाम भर, मैं तो नहीं मानों। मोर ये सोचना है कि रेडियो या टीवी में आके अपन गाना ला गा के या वक्तव्य मोर दे से समाज में कोई क्रांति नहीं आए। मोर जेब में 2-3 हजार रुपया आही, येला मैं जानत हूं। मत मानो, दू पैसा सत हे बात में। मोर ये कहना कि ऐसे कंटोपा में जौन हे, तो वो कंटोपा में अवैया या वो फ्रेम में अवैया आर्थिक लाभ में एकर सेती लेवत हे कि ज्यादा से ज्यादा अर्निंग कर सकें, ज्यादा से ज्यादा पैसा सकेल के स्वर्गवासी हो सकें, ताकि उनकर लइका ला वो पैसा मिल सके। वो लइका ला जौन जिंदगी में कभी लिख नहीं पाइस, कभी पढ़ नहीं पाइस, जौन साहित्य के स नहीं जाने, तोर जाए के बाद तोर जतका ये दे किताब दिखत ना, ये किताब ला लेस के बार दिही, या फिर तुरते बलाही कबाड़ी वाले ला, अउ कै किलो होइस कहिके रुपया आना पाई गिनती गिन के बेच दिही। एकरे अगोरा हे। यानी अतका पैसा कतका कमा लंव कि मोर बेटा ल मिले, ये सोच के तैं ह अतका उदीम करत हस, अतका वक्तव्य देवत हस या कविता पाठ करत हस, त वो तोर कविता पाठ के का मतलब हे? वो साहित्य नहीं रही। जौन मैं फेर सोचत हंव कि रेडियो में या टीवी में मैं अपन प्रोग्राम प्रस्तुत करत हंव, त जौन 2-3 हजार मिल जथे, ओकरे से मोला मतलब हे। जनता ओकर से का लाभान्वित होइस, ओकर से मतलब नहीं हे। जौन मैं ये बात बोलत हंव, तौन ला त आपो मन बोलत हव अलग रूप से। अतका पैसा कमाएस, का मतलब? कोई जनता के काम आइस? वो पैसा बर ही कार्य आपो करत हव। मैं सीधा बोलत हंव, त आप ला बुरा लग सकथे। तो खैर, रहिस ये बात पैसा कमाए के, पैसा बैंक खाता में कतका हे, ये बात के जो दौड़ हे आपके, वो दौड़ ला समाप्त कराओ, लेखन कराओ। अब सियान मन ला मैं का समझाहूं जी, लिखत रहो, किताब प्रकाशक मन हम खुदे आही, होही प्रकाशन। अउ नहीं होही त का हे, कतकोन मनखे गुमनाम मर गे। आपके अजर अमर होए के उदीम ऊपर वाला लिख के रख दे हे, सोच ले। अगर आप ला अजर अमर होना हे तो होहू। अशोक सिंह हे, सुरता हे, मोर दुरुग भिलाई वाले साहित्यकार मन ला कहत हंव, कतका बड़े साहित्यकार रहिस। मजमा लगे मजमा ओकर घर में, बड़े बड़े साहित्यकार, हिंदी साहित्य के बड़े बड़े साहित्यकार ओकर घर में आवय, ओकर कविता पाठ करय, ओकर मेर ले कविता सुनय। अउ अशोक सिंघई ला हिंदी के सर्वश्रेष्ठ कवि बतावय। सुरता हे अशोक सिंघई ला, सुरता करथव तुमन? कतका दिन अजर अमर होगे, ये अजर अमर होए के कोई पैमाना नहीं हे।